समूचे देश के साथ धनसिरी महकमा के सदर सरुपथर टाउन में स्थित सार्वजनिक खेल मैदान में 74वें स्वतंत्रता दिवस का पालन किया गया। धनसिरी महकमा के महकमाधिपति दिवाकर नाथ बरसा में भी राष्ट्रीय तिरंगा को फहराए, साथ ही कोरोना महामारी के जागरूकता के प्रति ध्यान रखते हुए सरुपथर स्थित सार्वजनिक खेल मैदान में उपस्थित होकर होने वाले लोगों को मुख्य द्वार पर एक एक मास्क और एक एक सैनिटाइजर दिया गया। स्वतंत्रता दिवस कार्यक्रम के दौरान 94 नंबर सरुपथर विधानसभा समष्टि की विधायक रोजलीना तिर्की के साथ धनसिरी महकमा प्रशासन के कई अधिकारी भी उपस्थित रहे। धनसिरी से राकेश कुमार यादव की रिपोर्ट। ভারতবর্ষে প্রায় 200 বছরকাল ব্রিটিশ শাসনের পরাধীন হয়ে থাকি বহু শহীদের আত্মবলিদান আর মুক্তিযোদ্ধা সকলের অক্লান্ত চেষ্টা আর ত্যাগের বিনিময় সকলে আমার আন্তরিক শ্রদ্ধা আর কৃতজ্ঞতা জ্ঞাপন করছি। আমার স্বাধীনতা আন্দোলন আসল আর ইয়ার গুণীধর্ত আসল মহামানব মহাত্মা গান্ধী আহ্বানত সমগ্র বিশ্ব দেশতে দেশক মুক্ত করবলে একটা চিয় দিছে। আমার এই অঞ্চলের জনতাও কিন্তু তুমি থাকা না বীর শহীদ কুফল কোঁয়ার ঘনকান্ত ডেকা নগেন সুতরা মাজুপুচয় কোঁয়ার।